महतारी की। सब्जी म मिठाथे, सब्जी म मिठाथे, जइसे भाजी बोहाय। अउ हमर गांव के जम्मो दाई दीदी भाई बहिन मन ला, चाचा भतीजा छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, ग्राम भोथीडीह पहंदा के डहान ले गाड़ा गाड़ा जय जोहार हे, जय जोहार। तो संगवारी हो, अइसे तो आप मन जानतेच हव मोला कि मैं कोन हंव तेला। मैं इही गांव के गौंटिया, मोर सीमित परिवार हे, एक झन हे मोर लड़की, लेकिन जब भी मैं कहीं से आथंव, न तो वो गौंटिन के पता, न तो वो दरोगा के पता। ए चंदा के माँ, चंदा के माँ। ए चंदा के माँ। काय, काय, काय मालिक, काय गौंटिया, काबर चिल्लात हस? कस वो, ते कहाँ गे रहे? मैं हा पड़ोसी घर बइठे बर गे रहेंव। अरे पड़ोसी घर बइठे गे रहे, बने करे। हाँ। है? कता भांग भांग ले। का कर देबे? अरे लगा देते कपार ला। घर गोड़ा छरिया दी तू। कइसे करथे भाई, एक धान के कबूरी के कइसे करत हे तिया? गौंटिया, बात अइसे हरे। कइसे? कभी भी ये गांव में आवत रहे। हाँ। तब जेती बेर बला बइठे बर। हाँ। अब इन बच्चे ही ना दिन होगे, सुख दुख ला गोठिया लेथे। हाँ। अब मैं मौका देखे हूँ। आ तो तरिया नहीं जाऊँ, बइठे जाऊँ कि नहीं? हाँ। धोखा में दरवाजा खुला कर दे, अब मैं बइठे बर चल दे, वो। ये कहा था, कभी भी कल तो जाना, दरवाजा लगा के क्या कर? अइसे अब आज के कहा था, सब यहाँ गलती नहीं करा मान। सुन, अउ दरोगा कहाँ हे? हैं? दरोगा कहाँ हे? दरोगा हा, ये दे बेरा भूसा डाल दिस, पानी वानी भर दिस, हाँ। घर द्वार साफ सफाई कर दिस, अउ बस्ती डाहन गे घूमे बर, दुर्गा देख के आवत हंव। हाँ। अइसे ही हे। अच्छा, घूमे गे हे? मालिक ला कोनो काम के जरूरत होही। हाँ। आजकल मोबाइल के जमाना हे, हाँ। देख कर लीजिए। अच्छा, हाँ। तो ठीक हे, मोर जरूरी काम हे, मैं ओला फोन करके बुलावत हंव, या तो खबर भेजत हंव। ए दरोगा, अरे दरोगा! दिन भर छोड़य नहीं तोर सुरता, सपना म छनना। ये बइठे बइठे। वाह रे, का जादू डारे? मालिक, पाँव परत हंव दादा। खुश रहो बेटा, खुश रहो। कहाँ गे रहे? खेत डहान। खेत डहान गे रहे? हाँ। कहाँ जा खेत खार गे रहे? का बताओं मालिक? कइसे? वो ऊपर घर डहान गे रहे हंव। हाँ। वो बैसाखू पछवा। कइसे होगे? पूरा सफा धान निकले हे तेला। हाँ। बैसाखू पछवा? त ते कहाँ गे रहे? उही ला खेदत खेदत आत हंव गा। खेदत खेदत आत हंव करत हस। ठीक हे, हाँ। ओ बैसाखू ल बताहूँ बेटा ला। हाँ। हे नहीं, काबर अपन बछवा ल ढीला रखथे। हाँ, हाँ। सुन, अउ तालाब किनारे वाला खेत के का हाल चाल हे? बोल का बताओं मालिक? कइसे? बने बने ढेर धान हा। हाँ। अउ जहाँ देखे हो, हाँ। पूरा साले चाप बइठत हे। हाँ, बेटा, पूरा खेत भर चाप म झपात हे, ते लगे रहे अपन गाना बजना में, का जादू डाले। वही ला बताहूँ कि कहाँ से होगा। सुन, हाँ। मैं अभी शहर जाहूँ पिथौरा, हाँ। हे ना? त मैं यहाँ दवाई लानहूँ, हाँ। ते ह डाल देबे बेटा। हाँ। ठीक हे? हाँ, अच्छा, ये बता, हमर नोनी कहाँ हे चंदा? चंदा? हाँ। चंदा, वो ख्याल से, हाँ, कॉलेज गे हे का? अच्छा, हाँ, सुन, कॉलेज के छुट्टी टाइम होगे हे। हाँ। अरे, आवत होही, जा थोड़ा जल्दी बुला के ला। काबर मोला बस्ती काम में थोड़ा पिथौरा जाना हे बेटा। हाँ। तुरंत बुला के ला। हाँ। ये चंदा, अरे चंदा। चंदा। का होगे का? कस वो? काय? मैं तोला पूछथंव, तोर कॉलेज के छुट्टी होगे? हाँ। तो? का? अरे, त ये बता, तोर कॉलेज के तोर संगवारी मन हा कॉलेज ले घर आ गे हे, त तैं का करत रहे? मोला कहिथस का? हाँ। मैं तो ट्यूशन गे रहेंव। यो। काला ट्यूशन कथे रे? अब तो गा, तहूं नहीं जानस गा। त मैं जानथंव त काबर? वो स्कूल में पढ़थन ना, हाँ। रिवीजन करथन तेला ट्यूशन कथे गा। अरे, तो ट्यूशन फीशन ला रहन दे रे दादा। चल तो पानी को लाता। अरे लचके तोर, लचके तोर कमरिया। हाँ। ये चंदा आ गे। अच्छा, आ गे। पाँव पड़त हँव। खुश रहो बेटी, खुश रहो। चंदा? हाँ? पढ़ाई लिखाई कइसे चलत बेटी? एकदम फर्स्ट क्लास बाबू। बढ़िया चलत ना? अरे, हमला पूरा विश्वास हे, हमर लड़की अच्छा पढ़ाई लिखाई करथे। सुन ना बेटी, तोला बस्ती काम लेके पिथौरा शहर जात हँव। अरे, तो कुछ मंगाए बोले, मंगा ले वो। मोर करा तो आपके आशीर्वाद से बाबूजी सब चीज हे। हाँ, पर मोला कॉलेज आ जाए पर दिक्कत होथे। हाँ। मैं तो स्कूटी ला देते। अच्छा, स्कूटी लाना है? ठीक है बेटा, तैं अच्छा से पढ़ाई लिखाई कर, मैं तोर बर अच्छा से स्कूटी लाहूँ। ठीक है? ए, चंदा के माँ। हेलो। आई, का? अरे सुन तो वो, थोड़ा बस्ती काम लेके पिथौरा शहर जात हँव। अरे तहूँ कुछ मंगाए बोले, मंगा ले वो। बस्ती काम लेके तुमन पिथौरा जात हव? हाँ। गौंटिया। हाँ। अइसे भगवान के दे में सबो घर, तोर घर जब ले आंव तब ले दुख ल नहीं पाहूँ रे। हाँ, हाँ। मने सुख करके खात हँव, कमावत हँव। हाँ। अउ का चीज ला मंगाहूँ? अउ कुछु नहीं मंगाहूँ मैं। अरे कुछ मंगाए से कुछ मंगा ले। अउ मंगाहूँ ते लाबे? अरे लाहूँ कहत हँव वो। लाए बर लाबे गौंटिया। हाँ। तुमन हाँसव या मोर गोठ ला, डर लागथे मोला, एकदम पीसथे दांत मोर बर। मोर बर ते कुछ कर मत लाबे गौंटिया। हाँ। ते मोर बर ना भक्कल आलू लाबे। अरे, अरे, अरे जी छोटे, आय, ओतका बड़े पिथौरा शहर जाहूँ, आय, तेकर बर भक्कल आलू लाहूँ। अरे। ये डोकरे सेती तो मैं कहीं चीज ला नहीं मंगाहूँ। कोनो भी बहिनी ला, जब भाई ला, कुछ भी चीज ला खाए के पसंद आय, कोई चीज ला मंगाही बहिनी, आय। तब वही ला देती सका, त दू ठन बात गोठिया ली, त मोर बड़े लाडू लगे। ले, ठीक है भाई, ले, ले, ठीक है, हाँ। तोर बर भक्कल लाडू लाहूँ, हाँ। लेकिन घर के देख रेख सब जवाबदारी तोर, ठीक है? कैसे? हाँ। मैं गौंटिया घर के एक ठन गाड़ी में बाहर में नहीं जाना, फिर का समझ? अरे, हम तोर ऊपर पूरा विश्वास है गौंटिया, ठीक है? ले फिर मैं चलत हँव। जाए बर जा, तुम जल्दी आहू। हाँ, हाँ, जल्दी आ जाओ। वो आ जाई खेत। हाँ, हाँ, जल्दी आहूँ मैं। ए, दरोगा। अरे दरोगा। हाँ, मालिक। देख बेटा, हाँ। बस्ती काम में थोड़ा पिथौरा शहर जात हँव। हाँ, हाँ। अरे तहूँ कुछ मंगाए बर मंगा ले रे। या, मालिक। हाँ। मैं हा तुँहर घर सरी चीज ला खावत हँव। हाँ, हाँ। त काला मंगा डारँव गा? अरे तब वो कुछ शौक होय त मंगा ले। है? कुछ शौक होय त मंगा ले। त लाबे? त लाहूँ कहत हँव रे। त एक काम कर। कैसे? ते ला लेबे। त काला लाहूँ रे? चुप चुप ला। गुपचुप वाले। का आजकल गली ठेला बेचावत हे, त गुपचुप ला लाबे करत हे। ले ठीक है भाई, मैं ला लूँ। हाँ। लेकिन घर के देख रेख, खेत खार के, हाँ। सब जवाबदारी तोर बेटा। हाँ मालिक, हाँ। ठीक है? हाँ। ले फिर मैं चलत हँव। हाँ। ले, जाते था क्या? हाँ, जात हँव बेटा। हाँ, ले जा। सुन ना गा। का होगे? फिर झिल्ली में लाबे। नहीं, पसंद करो। माँ, माँ वो। आए वो। ये जब भी आता था, इस घर में नहीं रहा भाई। सबके माँ हा अपन बेटी बर रोटी वोटी बना के रखथे, पर मोर माँ तो दे, दूसर घर ले फुर्सत नहीं मिले भाई। ले देखा था, अभी लइका यहाँ घर में खड़ा होथे, ये बात हो गया है। यदि आप वो समझदारी नहीं हुई। उला ते पढ़े लिखे बने कर तोर चाल में कीरा पड़े। बेटी, ते मोर एक झन बेटी कहूँ तब, चाहे बेटा कहूँ तब, ते मोर एक झन औलाद अस रे, का कहना चाहत हस ते, जल्दी से गोठिया, मोर कर समय नहीं। सुन ना माँ। का हे? जब मैं कॉलेज ले आत रहेंव ना, हाँ। त मोर संगवारी मन हा तरिया जाबो कहिके कहत रिहिस ओ, त महूँ तरिया भेज देतेस का? तोर संगवारी मन का कहत रिहिस हे? तरिया जाबो कहिके कहत रिहिस ओ। अई, बने कहत हस बेटी, सोला आना 17 आना बात गोठियात हस घर में, बात तो सुन होय बेटी। तोर बाबू हा ये दो नवा दू ठन मछली पालन के तरिया कोड़े हे। बंगला सन 11 हवय। दू ठन बोर करवाए हवे। अउ ना चलत तेकर कोई ठिकाना हे नहीं। तोला खाना, पीना, घूमना, ऐश करना, बखरी तोला। घर से बाहर तोला नहीं जाना हे बेटी। भेज दे ना। कहीं घर में गलती नहीं करत, यहाँ तोर दादा बेंदरा सन दांत से पीसत रथे। अब तोला कोनो तरिया जा सुनही तुनही, त वो खा ला नीच के भूसा ला। भेज दे माँ। तरिया ला बिदा नहीं। भेज दे ना। ये कैसे हो गया? ये मोर अच्छा वाला माँ हरस ना। वो टूरी मन अच्छा नहीं हे, कैसे अच्छा नहीं हे? एक दिन बर तरिया जाबो कहिके चल दिही, वहाँ टीवी देखे चल दिही, अइसन हो कहीं घूमे चल दिही, त ऊपर मन सब में नहीं फेंका। भेज दे ना। नहीं फेंका, भाग, भाग। भेज दे ना। नहीं, जब नहीं फेंका, कहा था। मैं नहीं भेजंव। नहीं भेजस ना? नहीं भेजंव। त महूँ आजकल पढ़े नहीं हँव, चल। ये देखा था सर? अइसने तोर गुरुजी अउ तोर मैडम तो शिक्षा देवत होही। तोर दाई ददा कहीं कहीं कहाँ वो पुस्तक ला पकड़ के मुंह टेड़वावत रेंगबे गए। टूरी, ये सांकरा बस्ती में काबर हूँ, महूँ जानत हँव। आज ले पढ़ाई भाग खाई को चालू बा। अब मोर चालू का मोला पढ़े नहीं आय टूरी। ये बात लगे तो मैं नहीं पढ़ा। मैं नहीं पढ़ा। चार भाग खाई को बिगाड़ भाई। तो बिगाड़। चल, मोला पढ़ा। नहीं पढ़ा। चल। बने पढ़े लागे हो, बता तो। जब इंग्लिश से बोला था। पढ़े टूरी, तभे तो अतका दूर गढ़े बड़ा। हाँ, तभे तो। बोला। आजकल के मैडम मन, आजकल के गुरुजी मन पढ़ाथे, कहाथे, अपन यहाँ बैठे रहे, टूरी मन आए थी, एती ओती घूमत हे। करा है रे? हैं? वो क्या करे, तोर दादा घर में बैठे बैठे। तभे तो मोर बाबू हा तोला चूल्हा फूटे वाला। देखा था, देखा चाल है। बेटी, कलेक्टर के नौकरी मोही, अब प्रधानमंत्री होय, त उन्हों एक ठन सोच विचार के गोठियात होही अपन दरोगा मन करा, तेकर बाद ओला पैसा मिलत होही, कमीशन मिलत होही। हैं? नौकरी वाला कउनो हा चूल्हा फूंकही, अउ करम ला लिखी, घर के काम ला कल करही। अब मैं आज तक तो घर में करा था, तेरा दिखाई दे रही। हैं? बेटी, तेला घर, तेला तो कभी नहीं पता था। का कहे हूँ? एमा ज्ञान के पुस्तक हे, ज्ञान बेटी एमा। तभे तो पढ़ा दुनिया। बढ़िया बढ़िया पढ़ ले, बढ़िया बढ़िया घर में जाबे, खाबे कमाबे लेके। बेटी, तोर बाबूजी के पिथौरा। हैं? ओकर आय पहिली ते यहाँ घर में आ जाबे, टूरी मन ला घूमे घुमा देबे। गाँव के यहाँ जाए बर जात हस, कोई भाग हस, दरोगा के पूछे। आओ। हैं? खाने का टूरी कैसे बोला था? जा, जल्दी जा। दरोगा भैया, ए दरोगा भैया। काय हो? का करत रहिस गा? बइला मन ला पैरा नइ ले हों नी। का होगे? ना, हाँ। मैं जब स्कूल ले आत रहेंव ना, हाँ। त मोर संगवारी मन हा तरिया जाबो कहिके कहत रहिस गा। का हम क्या समझ भेज देतेस गा? यो, त ये टूरी मोला एकरे बर मला है कि सेवा से भैया। का दे हाँ, वहाँ तरिया जाबो? हाँ गा। नहीं भेजना रे दादा। भाई, तुम्हारे घर का चीज के कमी है? है, नल है, है, कुआं है, है, ऊपर से सरकारी वाला नल लगती है, है, तो का करे जाबे? नहीं जाना है। भेज दूंगा। नहीं जाना है। ये मोर अच्छा वाला भैया हरस ना। त ते मोर अच्छा वाला बहिनी हस ना। नहीं भेजा ना। नहीं भेज दूंगा। नहीं भेजा। ना। नहीं भेजा। ते मोर भेजबे ना? हाँ। त मैं तोला 500 ये बता। ए चंदा। ता तें हा तरिया जाबे वो? हव गा। त ले जा। ये का आ गया? पहली पैसा ला निकाल। देखत हस बहिनी, मोला भेजेच नहीं हे छेरछेरा पूरा, अउ मोला पैसा मांगत हवय। तब ऐसे बिना पैसा दे थोड़े भेज देबो। ये चला लगेगा। तो कैसे? सुन ना। हाँ। अभी दूसरा। हाँ। 300 में आ दो। 200 अभी दे दे। हाँ। 300 कल आबे तो देबे। हाँ। चल दे। दे दे। हाँ। चल। ता जाते खासवा? हाँ। हाँ, ले जा। ए! या। काय गा? दे बेटी चल। ठीक हे? अपन रास्ता में जाबे, अउ अपन रास्ता में आबे। ठीक हे? हाँ। चल जा। हाय, हाय, हाय। हाय, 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 हाय। माँ कसम, क्या महफिल जमा है यार यहाँ। हाय, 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 हाय। महतारी के दर्द से हनुमान। भीष्म पितामह जैसे मेरे पिताओं और राम जैसे मेरे भाइयों, माता जननी जैसे मेरे बहनों, अरे लक्ष्मण जैसे छोटे छोटे नन्हे मुन्ने मेरे भैया, हमारे छत्तीसगढ़ी नाच पार्टी, चाचा भतीजा, अरे चंदन कुमार डाल सादर जय जोहार। संगवारी, कैलाश पर्वत पर शंकर भगवान डम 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 से बजा रहा था। क्या मैं ढोलिया को नचाने के लिए? अरे नहीं दोस्तों, नहीं, वो तो अपने पर्वतिया को रिझाने के लिए बजा रहा था। कदम के झाड़ पर कृष्ण भगवान बांसुरी से बजा रहा था। क्या अपने गौवा को रिझाने के लिए? नहीं दोस्तों, नहीं, वो तो अपने राधा को मोहने के लिए बजा रहा था। और हम यहाँ क्यों आए हैं? आलू छीलने? नहीं दोस्तों, नहीं, थोड़ा हंसाएंगे, थोड़ा गुदगुदाएंगे और रात भर मनोरंजन कराएंगे। तो आप लोग सब वाली, मैं गरीब महतारी के बेटा हूँ। आज मोर महतारी हूँ, आज एक एक रुपया कौड़ी कौड़ी सकेल के आज मोला पढ़े लिखे अउ अच्छा नंबर से डिग्री लेके पास भी हो। लेकिन 2 महीना हो गए मोर महतारी चिट्ठी लिखे, क्या पता चिट्ठी पहुंची, नहीं पहुंची। चलो खतरा चलना चाहिए। तू है सनम मेरे प्यार है, मेरे यार। तू है सनम मेरे प्यार है, मेरे यार। देखे ना, बस जब भी शहर से गाँव आता हूँ, घर में मोर महतारी के पता नहीं रहा है। कोन जगह लगा घर बैठे बर जाए रथे। सियान आदमी मा मत जा करो, एती ओती कथों, तब माने नहीं। चलो थोड़ा आवाज लगा के देखना चाहिए कि मोर महतारी कहाँ है। माँ, माँ वो, ए माँ। तोरे बछरू ए। ये मन से का ढील दे होई दाई? अरे बछरू, तेरो बछरू पूरा एती चर दे सबो ला। सबो खा दे। खा रे, खा रे, सबो चर दे। पूरे बछरू पूरा ही रे। तोरे हरे, तोरे हरे। हमर घर बछरू नहीं है बेटा। वो नान जन के तोर ममा घर भेजे रहे ना। हाँ, ओकर ममा घर। तीन बछरू हरे। कैसे पार के आगे? बड़े जान पार के हे। अरे यार, तो मोर महतारी के आवाज आत हे। लगथे मोर महतारी घर के ओर से लगथे। ये दोबारा आवाज लगा के देखना चाहिए। माँ, माँ वो, ए माँ। कोन आ दादा? अरे दरवाजा तो खोल वो। अब दरवाजा रहती त मैं नहीं खोलते बेटा। पेशाब ला तुरंत बेटा। अरे यार, मैं भी घर में रह के पूरा घर के नक्शा ही भूल गया यार। मोर घर में तो दरवाजा ही नहीं है। चल, थोड़ा रास्ता नहीं खोल के जाना चाहिए। हो सके मोर महतारी सामने में खड़े होही। माँ, आगू खड़े हवो तो खोल देबे, वो मेरा चल खोला था। ते आगू में खड़े अउ ते मोला नहीं पहचानत हस। अब राजा रहे रे रे बाजी, त जी ह नी छूटी बेटा। ते कोन आ दादा? ते मोला नहीं पहचानत हस। मैं नहीं चिन्हत हूँ बेटा। माँ, मैं तो सूरज हूँ, माँ, सूरज। ते सूरज आ? हाँ, माँ। सूरज ल मैं ननपन के ओकर मामा घर अमरा दे हूँ बेटा। इसी तो मामा महतारी ला। मैं तो वही सूरज हरंव। ते मोला नहीं पहचानत हस, माँ। माँ, मैं तो छोटा सा, प्यारा सा, नन्ना सा, मुन्ना सा, वही तो सूरज हरंव, माँ, वही तो सूरज हरंव। मैं नहीं चिन्हत हूँ बेटा, मैं नहीं चिन्हत हूँ दादा। माँ, आज मैं छोटे से बड़े हो गया, माँ, वही तो सूरज हरंव, माँ। ते वही सूरज हरस? हाँ, माँ। सूरज! सूरज। हाँ, माँ। मैं तोर सुरता में कतक रोवत हंव बेटा। हाँ, माँ। मोर याद तोला आवत रहिस कि नहीं आवत रहिस बेटा? तोर बर तो डाक में हर रोज चिट्ठी पत्री डालत रहेंव, माँ। ते चिट्ठी पत्री का डालत रहे बेटा? हाँ, माँ। वो चिट्ठी पत्री का नहीं आवत रहिस सूरज। का पता, माँ। हाँ। वो तो अभी एक घर तक चिट्ठी पहुँचे से नहीं पहुँचे, लेकिन तोर बर हर रोज एक एक चिट्ठी डालत रहेंव, माँ। हर एक एक पन्ना लिखत रहेंव, माँ। सूरज। हाँ, माँ। तोर पढ़ाई लिखाई कैसे चलत हे बेटा? मोर पढ़ाई लिखाई पूछत, माँ? हाँ बेटा। मोर पढ़ाई लिखाई एकदम फर्स्ट क्लास, एकदम जोरदार चलत हे, एकदम जोरदार। ओहो। हाँ, माँ। ए सूरज। हाँ, माँ। तोला कोई नौकरी वोकरी मिलिस का बेटा? हे भगवान, कइसे बतावंव मोर महतारी ला कि मोला नौकरी नहीं मिली। सुनत हस माँ? हाँ बेटा। बड़े बड़े पैसा वाला मन ला, बड़े बड़े धनवान आदमी मन के, ओकर मन के नौकरी हे माँ, हमर जैसे गरीब आदमी के कहाँ नौकरी माँ? सही बात है बेटा। 1 लाख 2 लाख रुपया मांगथे माँ। हाँ। त हम गरीब आदमी कहाँ से 1 लाख 2 लाख रुपया दे पाबो माँ? हाँ बेटा। किसान मन 1 एकड़, 2 एकड़, 3 एकड़, 4 एकड़ खेत ल बेचत हे बेटा। ओ मन ल नौकरी चाकरी नहीं मिलत हे। हाँ माँ। हमर असन गोबर छेना बिनइया मन ल कते करा नौकरी मिलही दादा? कोई बात नहीं माँ। हाँ बेटा। मोला नौकरी नहीं मिलत हे, का होगे माँ? हाँ। मैं कइसे भी दो वक्त के रोटी लाके तोला खिला सकत हंव माँ। सुनत हस सूरज? हाँ माँ। हमन ये गांव ला छोड़ के कोनो डहर नहीं जान बेटा। अपन जीवन यापन ला इहाँ चला लेबो सूरज। बने कहत हस माँ। हाँ। ये हमर धरती दाई ला, ये हमर छइहां भुइयां छोड़ के अब मैं शहर कभी नहीं जावंव माँ। मैं कान पकड़ ले माँ, ये हमर गली गांव छोड़ के ना, अब मैं शहर कभी नहीं जावंव माँ। हाँ बेटा। इहिच कमाबो खाबो माँ। हाँ। अउ इहिच रहिबो। हमर जीवन ला ये गांव में तार लेबो बेटा। हाँ माँ। हाँ बेटा। सुनत हस माँ? वो? माँ, मैं बहुत दूर से आवत हंव माँ। हाँ बेटा। मोला अब्बड़ जन से भूख लगत हे। एक काम करो, बासी वासी होही ते दे माँ। सुनत हस सूरज? ते मस्त तालाब डहर ले आ जाते बेटा, मैं तोर बर ना गरम गरम खाना बना दूं सूरज। अइसे? हाँ बेटा। ठीक है माँ, मैं भी नहा के आवत हंव अउ काम भी पता करके आवत हंव माँ। हाँ बेटा। तब तक मोर बर गरम गरम बना के रख दे माँ। हाँ बेटा। ले मैं जल्दी आवत हंव माँ। ए सूरज। हाँ माँ। ते जाए बर जावत हस। हाँ। लेकिन अपन रस्ता में जाबे अउ ते अपन रस्ता में आबे बेटा। अरे। काबर? ए जमाना हे ते खराब हे सूरज। अरे। हाँ। ते चिंता मत कर माँ, आज मैं छोटे से बड़े हो गया माँ। हाँ बेटा। अब मैं सब जानत हंव माँ। हाँ। मैं अपन रस्ता जाहूँ अउ अपन रस्ता आहूँ माँ। हाँ, का होही बेटा? ले मैं जल्दी आवत हंव माँ। हाँ। तोरे रूप गजब मोला मोहिता, तोरे रूप गजब मोला मोहिता। देखा था टुरिया, मैं पहली बार निकले हूँ घर ले, मोला अगोरे भी नहीं है। अउ चल दे कहाँ, गाना गुनगुनात जाहूँ, मोर आवाज सुने खुदे आही। बिना संगवारी के, ओ, बिना संगवारी के लागत हवे कइसे पहाई, कइसे पहाई ये पानी दरिया। बिना संगवारी के, ओ, बिना संगवारी के, हाय, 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 हाय। माँ कसम, कोई लड़की के आवाज ए तालाब के किनारे पहली बार सुने हँव। अरे यार, माँ कसम, मोर दिल ला भागे। एकर आवाज इतना सुंदर हे, तो गाना गाने वाली कतका सुंदर होही। मोला जरा नजदीक जाके देखना चाहिए कि वो है कौन। कइसे पहाई, कइसे पहाई, बिना संगवारी के, ओ, बिना संगवारी के, यहाँ 18-13 टूट गे अउ स्कूटर हो गे पंचर। अब तुमन देखा, ये गांव में मोला सरपंच बनाबो कहिके कचाकच झगड़ा हे यहाँ की। ये सारा टूरा टूरी मन के चलत हे सीटी। अउ ये काकर टूरा हे, अउ ये काकर टूरी हे ना, तो मेरे को सरपंच के देखना जरूरी हे। चल रे दादा। अरे यार। खेत डहर जाए के हे। हम खेत डहर जाबो रे भैया। माँ कसम। चल रे दादा। पूरा कपड़ा गंदा कर दिया यार, माँ कसम। अरे एक बार तो सामने आ जा। यो। फिर तो बताता। ये दादा। ये मोर को पूरी टूरा हे। रात भर ये टूरी देखा थी। ये दादा। ये था मोर मालिक के अउ ये टूरा कोन ए कथों? रात भर देखन दे। ये दादा, ये टूरा कोन ए? ए, कतका बेर के आप? ये पिक्चर चालू हे, कतका बेर के बे? अरे, आहा, बढ़िया करे हे। हाँ। कले धूप बैठ के देखबे हे। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, माँ कसम, सामने से धक्का मारना चाहिए ना, पीछे से धक्का मार दिया। एक बार तो सामने आ, फिर बताता हूँ कौन मेरे को धक्का मार दिया, माँ। अरे ओ बेटा, तो दिखा नहीं का, जवान लड़की देख के धक्का मार के। अरे, अरे, ये लड़की, जवान संभाल के बात कर। समझ गेस ना? धक्का ते मारे, धक्का मैं मारे हँव। नहीं, धक्का पाछू डहर ले ही मारे हे। अरे, जमालू, हाँ। सुन ना। काय? खड़ा हो। काय? एक रिक्वेस्ट हे यार। कइसे? काबर बताओं? बता ना। ये मोर मालिक के बेटी हे। ये का झपावत हे? अरे, हाँ। दरिया नहाए जात हों कहिके घर ले निकले हे। ये गंगा में नहावत दादा। सुन ना रे। हाँ। एक काम कर।